हर बार की तरह ए बार भी हमर मन के लिए दिवाली बहुत ही स्पेशल और सुंदर हे। पता हे, ए बार तो डबल सेलिब्रेशन होगे संगवारी हो। ए मोर घर में, मोर अंगना में राम जी आहे मोर बेटा के रूप में। आप सब्बो झन ला पता हे, जैसे कि 21 अगस्त 2025 के दिन मोर यहाँ मोर बेटा आइस हवय, ओकर जन्म होइस हे शाम को। तो दिवाली के दिन इस बार फर्स्ट बार हमन दो से तीन हो गेन दिवाली में। अउ ना, ए बारी मोर बेटा के साथ पहली दिवाली मनाए के बहुत खुशी होइस हे। जैसे कि देख सकथव, हर बारी की तरह ए बार भी बहुत अच्छा से हमन तैयारी करेन दीपावली के लिए। पापा पूजा करत हे, भाभी हरय, मोर हस्बैंड हे, अउ तरह-तरह की मिठाइयाँ, फल, फूल, सारा चीज से डेकोरेट कर दे हन। माता लक्ष्मी जी ला खुश जो करना हे, तभी तो माँ लक्ष्मी हम सबके घर आही, है नहीं? ओकर आशीर्वाद हम सब पर बने रहे, बस यही आशीर्वाद, यही कामना करथव। उस साल के दिवाली भी मैं यही मनाए रहेंव मोर माँ पापा के साथ ही। मतलब मैं शादी के बाद ही मैं बहुत खुशकिस्मत मानथव अपन आप ला कि मैं यहाँ दिवाली मना पाथव। तीन बार होगे मोला अपन यहाँ अपन माँ पापा के साथ दिवाली मनाते हुए, बहुत अच्छा लगथे रायपुर में दिवाली हा। मतलब ना एकदम स्पेशल लगथे। मोर फेवरेट तिहार में से एक हरे दीपावली के त्योहार हा। नए नए कपड़ा पहनना, और ना 2 साल होगे मैं मोर माँ पापा बर खुद के अपन कमाए पैसा से ओकर मन बर दिवाली कपड़ा लेथव। पहली तो हमन, मोर पापा ही लेवय सब झिन बर, अभी भी लेथे, अइसे नहीं, अभी भी हमन ला पैसा दिस हे कपड़ा ले बर, मोर हस्बैंड ला तको दिस हे। लेकिन ए बार के दिवाली अउ वो साल के दिवाली में मैं खुद अपन पैसा से मोर पापा के लिए, माँ के लिए लेके लाए हव, मोर भाई के लिए लेके आए हव, मतलब मोर हस्बैंड के लिए भी लेके आए हव, मोर बेटा के लिए भी लेके आए हव। मतलब बहुत खुशी होइस हे कि मैं एकर मन के लिए अपन खुद के पैसा से शॉपिंग करेंव दीपावली में। बहुत ऐसे प्राउड फील होथे संगवारी हो। आप मन भी सीख सकथव ऐसी केक क्लास के अलावा बहुत सारा क्लास, अउ आप मन भी अपन खर्चा खुद उठा सकथव अउ अपनों ला ना खुश भी कर सकथव गिफ्ट वगैरह दे के। तो मैं तो मोर यहाँ जितना भी कमाथव ओमा से कुछ परसेंट मोर माँ ला ही दे देथव, थोड़ा बहुत ही देथव बट देथव, लेकिन ओला दे से ना मोला बहुत ज़्यादा खुशी होथे कि मोर कमाई ला मैं जब भी नया बैच आथे, हर बैच के पैसा ओला मैं माँ ला देथव तो मोला बहुत खुशी होथे। माँ ला पैसा दे से ना मोर पास अउ बहुत सारा पैसा आथे, ऐसे मानना है, काबर कि माँ ही तो हमर भगवान है, माँ बाप है ही। तो इस तरह से हमन दिवाली सेलिब्रेशन करेन संगवारी हो। आप मन ला कैसे लगिस हे मोर मिनी व्लॉग ह? अच्छा लगिस हे त का करना है, फॉलो कर लेना है भाई, और लाइक करना मत भूलहू ना आप मन ह। चलो मिलथन नेक्स्ट वीडियो में। आप सब झन के बहुत मया दुलार मिलथे मोला, मोर हस्बैंड ला, मोर पति ला। मतलब संगवारी हो, दिवाली के पहली बैच में मैं बहुत सारा स्टूडेंट ला सिखाए हूँ, आप मन भी सीखना चाहत